अच्छा सैड सॉन्ग कह के सुनना चाहता रानी जी के साथ में पर्सनली सैड सॉन्ग ना आइन से शायरी तब हम बुलवाएंगे सैड सॉन्ग में, ठीक है। बांस वाला तो सुन लेने लो, अब पता ना अब कौन वैरायटी आ जाए। कौन दे दी बुझाता बुझाता कि यहाँ लोग के कई बार भइल बा सही नहीं के भेल खाली हाला कर देवे के नहीं के भेल हाला होता होई तब ना हाला होई। नया साल में नया माल आई, एगो लड़का एगो लड़की से प्यार कर ले बा। ओहो एक माइक दे दीजिए। ना लड़की प्यार में गद्दारी करते लड़का लड़कियां रोत आइल भैया, लड़की बेचारी रोत आइल भैया। रानी ए रानी चुप हो जा पगली, का हो गल रे? कोनो मरला सिया ना कोनो ले ले सिया कोनो फरले बा कोनो ले ले हटले नहीं के मोबाइल मोबाइल कोनो फरले हटले नहीं के तो भइल क्या बा पगली? चुप हो जा पहले, चुप हो जा पहले, चुप हो के बताओ का भइल बा? का भइल बा का? ए जान का कहतरू हो? का बोल बता पहले बता दे पगली, बता दे पहले। कोनो कुछ ले ना ललस तो कोनो कोनो टच कर देले से कहीं तो का बात बोलत काहे न खूबो? का हो हमार मम्मी पापा हां हमार मम्मी पापा मरला लो का? अरे तो जब मरला नहीं खलो कुछ भइल तो भइल क्या बा? का जान अपना दिल के बात हम केंगे कहीं और कैसे कहीं ओहिंगा कहो जेगा कहल चाहत रे पगली कहो, लेकिन हमार मम्मी पापा हां हमार जबरदस्ती शादी सेट करा देले का आदमी से ना तो और के उसे होला का हमार लागल कि न कबो कबो असगर भैया के घोड़ो गाड़ी से बियाह हो जाला। ए जा का जान इस शादी कइल हमार बड़ी मजबूरी हा। तोर मजबूरी बा लेकिन हमार मिलल जरूरी बा पगली, ऐसे मत कहो। देखो ऐसे कहबो हम चापाकल में कूद के अपन जान दे दे। आज से रउआ हमार पीछा कइल छोड़ दे तो आगे करी हम पीछे जाम लागल बा कह दे पीछा कल छोड़ दी। ई काहे पीछा कल छोड़ दी? अब शादी करके अपना ससुराल चल जाए तो रउआ कोनो नीमन लड़की देख के अपन शादी कर ले। देखो रानी ई हो नहीं कर सकत पगली, अरे हम तोहरा से प्यार कर ले बनी। एगो बात जान लो कि अगर बारात आई ही रोवत रू कि ढोड़ी पर थूक लगाओ तरू। देखा अगर बारात आई तो सबसे पहले पता बा के करत उठी ओ दुल्हा के जौना के सर पे सेहरा हो। अगर तू हमार नहीं हो सकत तो केहू के होखे भी ना देब हम। एक बात जान ला केहू के दिल आज टूटल होई तबे डोली
उठल होई तो भुला जेबो ऐसा न होखे ना दे लइकवा रो कहता सुन